हेलो दोस्त लोग, नमस्कार। स्वागत बा आप सबके हमारे यूट्यूब चैनल गाना लिखे वाला में। आज हम बतावे जाता निर्वा सबन के एगो बहुत ही बढ़िया तर्ज जौना में फिट मनी में राज वीडियो में काम कर रहा। गाना बहुत आगे बढ़ल बाटे, बहुत हिट भइल। गौले बानी चांद जी, शिल्पी राज जी। बहुत बढ़िया गाना बा, मिलन आसमान में हुई। आज यही ट्रैक पर, यही तर्ज पर गाना लिखे के और गाना भी गाना भी और अगर केहू गावे के चाहता तो गा सकता। बहुत ही बढ़िया गाना बा। यही से संबंधित कंटेंट हम डाली नहीं, गाना लिख के डाली नहीं। तो रउआ सबन से विनती बा, आग्रह बा कि जितना लोग ये सब यूज करे वाला बा, ये सब सुने वाला बा, देखे वाला बा, गाना गावे वाला लोग बा, इस चैनल के सब्सक्राइब कर दे। आई हम आगे बताओ तनी रउआ सबन के। ई बा कि जे तर्ज मिलन आसमान में हुई। मुखड़ा बा फर्स्ट। मुखड़ा में बा दोस्त की पहले लेडीज के रहे, मैं शिल्पी राज जी गौले बानी। वह जिकिया लेडीज के लाइन कि प्रेम यहाँ पाप का हाथ बाटे जी, जबरी से जोड़ी तुरात बाटे जी। दोस्तों ये तुरात बातें लिख दिले बानी, गलती से हम बाटे हुई, ठीक बा। प्रेम यहाँ पाप का हाथ बाटे जी, जबरी से जोड़ी तुरात बाटे जी। फिर लेडीज की लाइन है कि देख के यहाँ पन सोरनिया बचा ली भोला जी, देख के अपन सोरनिया बचा ली भोला जी। फिर जेंट्स का है जिस तरह उसमें था, जदी ना मिलन ई जहान में हुई तो अब की मिलन आसमान में हुई। इसी तरह एकरा में बा जेंट्स के लाइन, लेडीज का है कि देख के अपन चरण सरनिया, देख के अपन सरनिया बचा ली भोला जी। तो जेंट्स के बाद कि प्यार के कदर ई जहान में न बा, हमनी के आसमान में बोला ली भोला जी। दूगो प्रेमी प्रेमिका के गाना बा भैया, ये गाना बा कि प्यार के कदर ई जहान में न बा, हमनी के आसमान में बोला ली भोला जी। ये मुखड़ा बा। जितना लोग नया राइटर गाना लिखे के सीखे के चाहता ओकरा खातिर बता दे चाहता नहीं हम कि प्रेम यहाँ पाप का हाथ बाटे जी। पहले का लास्ट में जाएंगे बाटे जी बा, का हाथ बाटे, वो का हाथ बाटे तुकबंदी नीचे भी आवे के चाहिए। तो वही से बा कि जबरी से जोड़ी तुरात बाटे, का हाथ बाटे जी या तुरात बाटे जी, दोनों मिलता है तो दोनों मिले के चाहिए। अब पर उड़ान बा कि देख के अपन सरनिया बचाली भोला जी, बचाली भोला जी। अब प्यार के कदर ई जहान में न बा, हमनी के आसमान में बोलाली भोला जी। तो बचाली भोला जी या बोलाली भोला जी मिलता तो ये मिले के चाहिए दोस्त, ठीक बा। आगे आई अंतरा पर। फर्स्ट अंतरा बा ऐसी के फीमेल के लाइन बा। फर्स्ट अंतरा में लेडीज गाओ तरी कि जान से भी कीमती भइल जात पात जी, केहू न समझता दिलवा के बात जी। जिस तरह ओकरा में बा सेम उहे कंडीशन बा दोस्त कि जान से भी कीमती भइल जात पात जी, आ केहू ना समझता दिलवा के बात जी। तो जात पात जी आ बात जी दोनों तुकबंदी मिलता। तो नया राइटर लोग ध्यान रखी कि जे ई सब मिले के चाहिए, ठीक बा। फिर मेल के लाइन बाटे हमनी के प्रीत बाबा साच जी, करी कृपा किया वे नहीं कौन वाच जी। बाटे हमनी के प्रीत बाबा साच जी, आ करी कृपा की कौनो आवे नहीं याच जी, करी कृपा की आवे नहीं कौन वाच जी। सॉरी गलती हो गई बोले में, ठीक बा। फिर बाटे फीमेल के लाइन कि हाथ माथवा पर हमनी के मना, कि हाथ माथवा पर अपन घुमा दी भोला जी, लेडीज कह रही है। फिर जेंट्स के लाइन बा कि प्यार के कदर ई जहान में न बा, हमनी के आसमान में बोला ली भोला जी। अब आइए लास्ट अंतरा यानी तीसरा का अंतरा पे दोस्त लोग। तो तीसरा का अंतरा भी फीमेल बा। सबसे पहले भोला जी से लेडीज कहती है कि रउहो तो झेलले बानी इहे सासत, हर युग में प्रेमवे पर रहल बा आफत, हर युग में रहल बा प्रेमवे पर आफत। रउहो तो झेलले बानी इहे सासत, हर युग में प्रेमवे पर रहल बा आफत। ये लेडीज की लाइन बा। तो सासत आफत में जगह बा मिलता तुकबंदी, वही तरह मिले के चाहिए। फिर मेल के बाद कि बिनर ना ये फीमेल का है दोस्तों। यहाँ पे हम लग रहा है कि थोड़ा गलती टाइप कर दिए हैं। रउहो तो झेलले बानी ये सासत, हर युग में रहल बा प्रेम पर आफत, ये सही बात है। और फिर हाँ जेंट्स का है, मेल का है कि मेरा नाम विनय है, मेरा दोस्त है उनका नाम रोशन है, इसलिए हम दोनों अपना नाम डाल दिए इसमें। मेल का है
कि बिन रोशन के इहे अरज बा, सारा प्रेमियन के ए बाबा राउर गरज बा। इस तरह आप लोग भी अरज बा गरज बा मिल रहा है तो मिलना चाहिए। तो यहाँ कहने का मतलब है कि विनय रोशन का बाबा से अरज है, सारा प्रेमी लोग के बाबा के कृपा के गरज बा। फिर शिल्पी जी गाई हैं जिस तरह, उस तरह यहाँ पर हम सिंगर का लेडीज सिंगर जो गाएंगे उनका नाम लिख दिया है कि शिल्पी राज के सरधा पूरा दी भोला जी। फिर जेंट्स का है, प्यार के कदर ई जहान में ना बा, हमनी के आसमान में बोला ली भोला जी। दोस्तों गाना बहुत टाइम लागल लिखे में, बहुत अच्छा लिखल गई बा। अगर वह सब के ई सब गाना अच्छा लागत हो, अगर लिखावट अच्छा बोलो कि थोड़ा भी अच्छा लागल हो तो आप सब चैनल के सब्सक्राइब कर दें, चैनल सब्सक्राइब करके लाइक कमेंट कर दें। और भी कोनो तर्ज पर वह सब के गाना चाहिए तो कमेंट में लिख दें, वो ट्रैक पर भी गाना लिख कर वह सब के बीच हम डाल दें। तब तक के लिए बाय बाय, नमस्कार, जय हिंद, जय भारत।